जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निम्है होरमर गही स्वागत नन्दन। तो नाम इन्ना बुझुर नखरना अख़ना गही चिहुट ननोत। तो ई बुझुर नखरना नू एकदा एकदा दिम बुझुर नखरना रिपीट मंजकी रहते। तो फिर भी इदिन एक बार होरमर मेना गे चिहुट ननके। तो ओरे नन्दन। पहला नंबर, महादेव बाबूस पुतबीरिम चूतदस दरा पैरिम चोदस की ख़ेख़लन एरदस। एन्दरा तली? तो ईद बीड़ी बेलस। दूसरा नंबर, चाला आयो भैर उल्ला खंदरी पुतबीरी इजरी दरा ख़ेख़ेल राजिन खापी। एन्दरा तली? तो ईद हिकी चंदो आयो। तीसरा नंबर, ओन्टा ओड़ा मुक्का मेतन मेत मन्नन बल्ली। तो ईद एन्दरा तली? ईद हिकी मेंजुर चुम्बा, मेंजुर या चुम्बा। मुन्द एरदत चौथा नंबर, होरमी ओड़ा बी टिड़ी पहें ओन्टा ओड़ा खद्द ननी। ईद एन्दरा तली? ईद हिकी बादड़ी। पाँचवा नंबर, ओन्टा ओड़ा बी टिड़ी पहें खद्दारिन पोसआ बल्ली। ईद एन्दरा तली? ईद तली कोहू। छठा नंबर, ओन्टा थड़ा नू एका बग्गे बिल्ली। तो ईद एन्दरा तली? इदिन कमेंट नू तेंगना रई। और सतवा नंबर, असन काली इसन बरई। ईद एन्दरा तली? तो ईद नजर तली। आठवाँ नंबर, कालो बीरी काली किर्रा पोल्ली। ईद एन्दरा तली? तीर कन्ना। नवा नंबर, कला एन इसानुम रएन। ईद एन्दरा तली? तो ईद तली खेड्ड चम्बी। खेड्ड चम्बी एन्दरा बई? कला एन इसानुम रएन, एन्ने बई। और उसके बाद 10वाँ नंबर एरदत, उनी मोखी एका पुल्ली। एन्दरा तली? मन खोप्पा। इसन मन खोप्पा यानी पेड़ पौधा एन्ने बआ लगी। 11 नंबर, खन लुतुर लुतुर खेबदा केतेर। एन्दरा तली? पेट्ठे, हाथी हिकी। हाथिन पेट्ठे हूँ बअनर। 12 नंबर, ओन्टा गिस्सो इंजो खाड़न उटई। एन्दरा तली? सुई नन मोही। 13 नंबर, अम सिम्बी। अम सिम्बी एन्दरा हिकी? इंजो हिकी अम सिम्बी। इदिन बारियोत रहचे, एक खेओ कालो। बार के अम्मो की मतलब अम्मो नुम ईद रात रई। एन्ने बअना मतलब रई। 14 नंबर, लिपड़ी घोड़ो गही 25 ठो छांद। ईद एन्दरा तली? चरखा। 15 नंबर, एड़पा रई दुरा मल्ला। ईद तली बी, कौवा। मुन्द एरदत 16 नंबर, बेगर टीठू गही पंडरू नोल। ईद एन्दरा तली? ईद हिकी बी। 17 नंबर, कुबडी पच्चो गही कूल नू पल। ईद एन्दरा तली? तांतर। 18 नंबर, ओन्टा मन नू तांतर दिम तांतर। ईद एन्दरा तली? तेताली। 19 नंबर, बेगर दुधी गही जंतु खेर ओड़ा, बेगर दुधी गही जंतु एन्दरा हिकी? तो ईद हिकी खेर ओड़ा। 20 नंबर, तंग्यो झबरी तंगदा सुन्दरी। ईद एन्दरा तली? ईद तली भेटांगो। मुन्द एरदत 21 नंबर, ओन्टा कुक्कोस गही सत्ते ठो बई। ईद एन्दरा तली? इदिन कमेंट नू तेंगके 21 नंबर। मुन्द एरदत 22 नंबर एरदत, परता गही दुयो पक्के झिकटी गड़रकी रई। एन्दरा तली? हेबदा। 23 नंबर, चरक चंदन तुरतेम दरप। ईद एन्दरा तली? आली किब्बा, आली किब्बा। 24 नंबर, बेल तंग ददस दुखन सहा पोलदस। ईद एन्दरा हिकी? कमेंट नू तेंगना रई। और हने 24 नंबर कमेंट तेंगना रई और 25 नंबर भी, बीसो भाई गही उल्टी कपड़े। ईद एन्दरा तली? ईद नमा गुसन होरमर गुसन रई। तो एन्दरा तली अदिन तेंगना रई कमेंट नू। 26 नंबर, पाँचो भाईर ओन्टे एकला चाली। पाँचो भाईर गही ओन्टे एकला चाली। ईद एन्दरा तली? ख़ेक्खा गही तलहथी। इसके बाद नाम एरदत 27 नंबर। ओन्टा गोला अड्डो तरकोटी तिम मिन्नुम काली। ईद एन्दरा हिके, इदिन भी कमेंट नू तेंगके। 28 नंबर, एड़ा उक्की रई जोड़ा मेना काली। ईद एन्दरा तली, ईद कद्दू कोहड़ा हिके। 29 नंबर, केचका मेढ़ो अम्म ओना काली। ईद एन्दरा तली, कूम। 30 नंबर, ओन्टा मन ढोढरो नू चैला उफड़ा रई। एन्दरा तली, ततखा। 31 नंबर, ओन्टा पेल्लो ओंगोन एकला बय तुरु खद्द ननी। एन्दरा तली, केड़ा। मुन्द एरदत गोला अड्डोन लौनर होले चींखी। एन्दरा तली, खेल। 33 नंबर, अबदा तीखिल गही चोप्पा मल्ला। एन्दरा तली, चीनी बेग। 34 नंबर, ओन्टे मन नू ओन्टे एकला अतखा। एन्दरा तली, झंडा। 35 नंबर, बेगर खोप्पा गही कंदा। एन्दरा तली, ओड़सगो। 36 नंबर, ओन्टा चेड्डा पेल्लो गही खोखा तरा दुधी। एन्दरा तली, केतेर। 37 नंबर, ओन्टा अड्डो मोखनुम काली अरा छेड़नुम काली। एन्दरा तली, जता। 38 नंबर, ओन्टा आली एमई खजरी दरा देवता नू उक्की। एन्दरा तली, कट्टू। 39 नंबर, ओन्टा कुक्कोस पैरिम कड़रकन चबदस। ईद एन्दरा तली, इदिन कमेंट नू तेंगना रई। 40 नंबर, ओन्टा ओड़ा खोलन्ती अम्म उनी। तो ईद भी एन्दरा तली, इदिन भी कमेंट नू तेंगना रई, 40 नंबर गही भी। मुन्द एरदत, ओन्टा पच्चो एमसर कन्तिम लजरई। तो ईद एन्दरा तली, ईद तली लजौनी घासी। 42 नंबर, ओन्टा आलस गही नाक ठो खेड। एन्दरा तली, खटी। 43 नंबर, ओन्टा आलस गही खेड नू, खेड खेक्खन पहें उइय्या कादस। ओन्टा आलस गही खेड ना खेक्खा पहें उइय्या कादस। एन्दरा तली, तो ईद हिके लेंडा गुंगी। 44 नंबर, ओन्टा आली मेर मेर इरखी। तो ईद एन्दरा तली, इदिन हूँ कमेंट तेंगना रई, नम्है होरमर गे एड़पा नू रात रई। और उसके बाद 45 नंबर, ओन्टा मन नू लवा दिम लवा। ईद एन्दरा तली, कोरजो पूंप। 46 नंबर, ओन्टा मन नू ढेलका दिम ढेलका। ईद एन्दरा तली, खोट्टा। और 48 नंबर एरदत, ओन्टा टंगरा नू घासी दिम घासी। तो ईद एन्दरा तली, ईद तली चुट्टी। अब मुन्द एरदत नाम 49 नंबर, ओन्टा टोंका नू जागू तुन्दुरका। तो ईद एन्दरा तली, पोंक ओसगा। 50 नंबर, ओन्टा किंको गही खोचोल दिम मल्ला। ईद एन्दरा तली, लेंडा खाप्पा। 51 नंबर, ओन्टा आलस सगर दिन टेम्पन चेड़दस। ईद एन्दरा तली, अल्ला अरा खोला। 52 नंबर, ओन्टा मन नू अड़ी दिम अड़ी। ईद एन्दरा तली, डुम्बारी। 53 नंबर, ओन्टा मुक्का गही नाक गोटंग दुधी। ईद एन्दरा तली, बौगी टुंकी। 54 नंबर, मेतस गही खई चक्कड़। ईद एन्दरा तली, लोढ़ी अरा पटचाचा। तो नाम अक्कुन एरदत 55 नंबर, उइयो बेरी ओन्टा अरा पट्टा चुगो बेरी दू ठो अड्डो। ईद एन्दरा तली, इदिन कमेंट नू तेंगना रई। 56 नंबर एरदत। 56 नंबर, 32 भैं चुंजनर ओन्टा बहिन तुर्गई। तो इदी उत्तर एन्दरा मनो कालो, पल अरा ततखा। 57 नंबर, धर्मेस गही पगहन खोज्जा पोल्लोय। तो इतना डहरे। 58 नंबर, केचका मनखा नाखई। इदा तली चपुआ। इसन 59 नंबर, हाथी गही कुल नू मैना चिरे बेरे। इदा तली एड़पा। 60 नंबर, परता धसना नू बूट कुम्बा। ईद तली मुई। 61 नंबर, मइय्याँ चिच्च किय्या अम्म। ईद तली हुक्का। 62 नंबर, ओन्टा डोभा नू हदहदरआ पंडरू बकुला। तो इदना के जिन होन लावा या मुड़ही। मुन्द एरदत, ओन्टा जिगटी राजी राजी कुद्दी, इदना के चांदी रुपया। 64 नंबर, ओन्टा पच्चो पंडरू खेरन धरई दरा पटकई। ईद तली मुस्सो। और उसके बाद 65 नंबर, परता नू बेगर ओन्टा ओट्टा गही बाँस। ईद तली कुक्क ता चुट्टी। 66 नंबर, ओन्टा कुक्कोस गही नाक ठो खेड्ड। ईद तली खट्टी, चौकी, स्टूल, कुर्सी। 67 नंबर, ओन्टे आलस गही मेद नू एड़पा। ईद तली कछुआ या घोंघी, चुमा खारी। 68 नंबर, ओन्टा मन्नू टेम्पा दिम टेम्पा। ईद तली सोनारखी खंजपा। और ओन्टा खोपा नू सुई दिम सुई। तो ईद तली इदिन कमेंट नू तेंगना रई, ओन्टा खोपा नू सुई दिम सुई। इदिन हेद्दे अंड़सता गे इदिन तेंगदन चिदन का, इदिन मोक्का ती नमा गे चीखा तुक्का हेरी। तो इदिन कमेंट नू तेंगना गही कोशिश चिहुट ननके। 70 नंबर, बाहरी जंग जंग भितरे भंग भंग। इदिन तली कमेंट नू तेंगना रई। और 71 नंबर, कालो बीरी कुबड़ा बरई दरा इजई होले सोज। इदा तली लाइट बरहा। तो नाम अक्कुन 71 गो इसन बुझुरन अख़ना गही चिहुट नंजकत। वीडियो एकासे लग्गिया कमेंट नू तेंगके और वीडियो लाइक ननके चिके ताकि एंगा मोटिवेशन ख़क्खरते रओ। और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके। नाम 29 तारीख उल्ते, जेएसएससी नू जे सवाल रई 1 नंबरिया, आ मॉडल सेट नाम इया ओरे ननोत, तो और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके ताकि ज्यादा से ज्यादा आलर इया जोड़रआ ओंगोर चैनल नू। होरमारिन इन्ना दव उल्ला वीडियो एरा गे।